2023 के जो विधानसभा हे, विधानसभा चुनाव म चूंकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना घोषणा कर चुके हे कि हमन 90 विधानसभा म जो है अपन उम्मीदवार ला उतारबो। चूंकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक गैर राजनीतिक संगठन हे और वो यथावत वैसी रही, हमर सामाजिक संगठन हे वो ह, ओमा कोई बदलाव नहीं होय। वीर जी, सबसे पहले ये बात करत हन, चलत चलत बात करबो, काबर कि अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना घलो राजनीति के रद्दा में चले के शुरुआत कर रहे हे। राजनीतिक संगठन बनाए के घोषणा आप मन के जो प्रदेश अध्यक्ष हे, चलत चलत थोड़ा बात कर लेथन, अमित बघेल हा वो ऐलान कर रहे हे। अब एला कैसे देखत हो, राजनीति के रद्दा में चले में थोड़ा तकलीफ नहीं, काबर कि सामाजिक संगठन आज तक आप मन समझत रहिस हे, छत्तीसगढ़ के तीज तिहार, रीति परंपरा ला आप लोगन मन समझात रहो, छत्तीसगढ़ियावाद के जो धमक हे ओला जगात रहो, अब कैसे रही रद्दा आप मन के? निश्चित ही आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना विगत 10 साल से जो बूता करत हवय, छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी के जो भाषा हे, जो हमर संस्कृति हे, जतना भी हमर तीज त्योहार हे, चाहे हरेली हो, चाहे भोजली हो, और तमाम तरह के जो त्योहार हवय, एला ऊपर उठाए के जो काम और छत्तीसगढ़िया मन के मन म और छत्तीसगढ़िया मन के जो स्वाभिमान हे, ओला जगाए के बूता निश्चित ही छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हवय। कांग्रेस सरकार जो है सत्ता म आए के बाद हमर कॉपी करत हवय। हमन जो 10 साल से करत आथन, वही अपन सरकार के बदौलत करत हवय, लेकिन केवल दिखावा हे वो ह। कमिटमेंट करके आए रहिस हवय छत्तीसगढ़िया जनता ला, छत्तीसगढ़ के जनता ला, कि यहाँ रोजगार की व्यवस्था करबो, यहाँ जंगल के कटाई नहीं होन देन, और यहाँ जो है पलायन की स्थिति ना हो। ऐसे तमाम मुद्दा लेके जो है मुख्यमंत्री छत्तीसगढ़ म बहुमत से सरकार बनइस, और आज जो है बहुमत पाए के बाद जो है मनमानी शुरू कर दे हवय। जेला देख तेला जो है फर्जी एफआईआर म जेल भेज देना। ओकर बाद हसदेव जंगल के जो बड़े मामला हे, जेला जो है भारत के लंग्स कहा जाथे, मतलब पूरा जंगल से घिरे हुए, जहाँ से हमन ला ऑक्सीजन मिलथे, वो जंगल के अंधाधुंध कटाई अडानी कोल माइंस के द्वारा किया जात हे, जेकर विरोध लगातार वो क्षेत्र के जनता करत हवय। और आज भी बंदूक के नोक में जो है वहाँ जंगल के कटाई होत हवय। एकर से समझे जा सकत हवय कि मुख्यमंत्री का करत हवय। यहाँ के जतना भी संसाधन हे, एला लूट के जो है बाहर राज्य में भेजे के जो बूता करत हवय, ये ही मुख्यमंत्री करत हवय। केवल जो है मुखौटा छत्तीसगढ़िया के हे, लेकिन काम टोटल जो है परदेसिया के करत हवय। एक टिकट जो है बिहार के ला, एक टिकट जो है उत्तर प्रदेश के ला, और एक टिकट पंजाब के ला मिलथे। का छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया वो पार्टी के कोई भी कार्यकर्ता या नेता म दम नहीं हे कि वह राज्यसभा सांसद बन सके? लेकिन भूपेश बघेल जो है ये केंद्र से चलत हे। जो राहुल गांधी हे, जो सोनिया गांधी हे, एमन के निर्देश के पालन करते हुए एमन पूरा प्रदेश म जो है लूट मचाए हुए हे भाई।